हेलो फ्रेंड्स, वेलकम बैक टू माय यूट्यूब चैनल। तो फ्रेंड्स, आज आम कथा हवा जोटा कि कलाहांडीर 10टी टूरिस्ट प्लेस जोटा माने इतने सुंदर भाव अनेक प्रकार लोक मध्य आसी अनेक देश कि विदेश आसी मध्य अनेक पर्यटक माने माने उपभोग करते। तो फ्रेंड्स, आज आम जीवा कलाहांडीर 10टी जोटा कि टूरिस्ट प्लेस बहुत सुंदर भाव जोटा कि आज ना कहले मनमुग्ध आ बहुत खुशी लगे, आनंद लगे आते सुंदर प्लेस। चलतु वीडियोटा आपण मानके लगी रुंतु। वीडियोटा भल लगी लाइक सब्सक्राइब कमेंट निश्चय करंतु आ शेयर मध्य करंतु। तो फ्रेंड्स, आज आम जीवा कलाहांडीर 10टी टूरिस्ट प्लेस एते सुंदर प्लेस आ प्राकृतिक नेचर किंबा कलाहांडीर कला प्रदर्शन जो जगह मैंने निश्चय आपण मानक देखेबी। तो चलन वीडियोटा लगी रुंतु। तो फ्रेंड्स, वीडियोटा आरंभ करिबार जोर प्रथम आमर प्लेसटा रोची सेटा फुर्लीझरण आउ फुर्लीझरण भवानीपाटना तो गोटे 15 किलोमीटर डिस्टेंस रे आउ एई माने प्लेसटा एते सुंदर भाव एते लोक परी पर्यटक जाई अछि फॉरेस्ट डिपार्टमेंट बहुत सुंदर भाव ए जगह रा प्रोटेक्ट दोचंती आउ एते मनमुग्ध एते शांति एते ठंडा एते बहुत बढ़िया जिनिस। तो फ्रेंड्स, निश्चय आपण माने बुली आसंतु आउ एई जगह को आपण माने कमेंट करंतु। तो आपण मानकु निश्चय जणेबी जगहटा केमिति केते सुंदर आ केते आनंदित जिनिस। तो फ्रेंड्स, सेकंड रे आमा जिबा मां माणिकेश्वरी मंदिर। तो एटा कलाहांडीर भवानीपाटना मझा मझी रे अछि आउ भवानीपाटना प्रसिद्ध मां माणिकेश्वरींकर एई मंदिर आउ एई मंदिर मां माणिकेश्वरी पूजा करा जाय। एई प्रसिद्ध मंदिर रो जो यात्रा होची मां माणिकेश्वरी छतर यात्रा बहुत परिमाण रे भिड़ आउ अनेक प्रकार लोक बहुत माने देश विदेश एटी आसंती प्रबल भिड़ बहुत माने आनंद रे सुंदर भाव रे एटी मां माणिकेश्वर पूजा कर। आमर 3 नंबर होची रावणदर। रावणदर कलाहांडीर 15 किलोमीटर भितर जो रावणदर अच्छी वाटरफॉल एते सुंदर भाव वाटरफॉल बना जायछि जोटा कि माने नेचर आउ बहुत सुंदर भाव रे जोटा एते करला पार्ट अरण्यर जो नेचरटा रही सेटा वाटरफॉल आमर एते सुंदर भाव रे तैयारी करा जायछि आउ बहुत माने एटी आउ। तो फ्रेंड्स, एटी आमे जीवा आमर जोटा कि करला पार्ट वाइल्ड लाइफ सेंचुरी आउ। तो फ्रेंड्स, 4 नंबर हला आमर धवलेश्वर मंदिर। धवलेश्वर मंदिर होची भवानीपाटना 17 किलोमीटर बेलखंडे उपस्थित आउ ये मंदिर प्रबल लोक भिड़ रही आउ बहुत माने भिड़ भक्त रही आउ एते सुंदर भाव रे अछि। जदि बेलखंडे जे अछंती ताले एई मंदिर विजिट करंतु। 6 नंबर अच्छी आमर भागीरथी पार्क आउ भागीरथी पार्क भवानीपाटना गोटे 4 किलोमीटर डिस्टेंस अच्छे सुंदर पार्क बनाई कलाहांडीर नेचर को नहीं कलाहांडीर सांस्कृतिक नहीं आउ कलाहांडीर माने विभिन्न प्रकार ऐतिहासिक जिनिस को नहीं सुंदर भाव में परिचित करा जायछि। तो फ्रेंड्स, एते सुंदर पार्क बनाई आपण माने बुलवा के चाहचंती ताहेले कमेंट रे लिखंतु आउ डिस्क्रिप्शन में लिंक दिया है जाकर आपण माने उपभोग करंतु एंजॉय करंतु। तो फ्रेंड्स, 7 नंबर आमर अच्छी असुरगढ़। असुरगढ़ दुर्ग। तो एठी असुरगढ़ दुर्ग आम नर्लार माने 4 किलोमीटर डिस्टेंस रे अच्छी आउ एठी कला संस्कृति और ऐतिहासिक जिनिस भरपूर भाव में परिणत होती। तो एठी बहुत सुंदर आउ पुराणिक ऐतिहासिक जिनिस किंबा सुना खणी किंबा हीरा खणी आउ साइंटिस्ट वैज्ञानिक मध्य जगह को गवेषणा करी बहुत प्रकार जिनिस माने ए जगह रे पाइचंती। तो फ्रेंड्स, आपण माने ए जगह को आसीबा पय चाहचंती बुलवा पय चाहचंती बहुत आनंदित जिनिस आ बहुत सुंदर जगहटा। तो फ्रेंड्स, चलतु 8 नंबर आमर अच्छी इंद्रावती डैम जोटा कि मुखीगुड़ा इंद्रावती डैम बहुत सुंदर भाव में कराई आउ
ଭବାନୀପାଟଣାର 90 କିଲୋମିଟର ଏସିଆ ମହାଦେଶର ସର୍ବବୃହତ୍ତମ ଡ୍ୟାମ୍ ବୋଲି ଏମିତି ମନାଯାଏ। ଆଉ ଏଠି ମାନେ ଯୋଉ ଆମର ବିଦ୍ୟୁତ ଉତ୍ପାଦନ କରାଯାଏ ଟର୍ବାଇନ୍ ମଧ୍ୟ ଲଗା ହେଇଛି। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏଇ ଜାଗାରେ ଡ୍ୟାମ୍ କରାଯାଇଛି। ଆଉ ବହୁତ ମାନେ ଘାଟି ଯୋଉଟା କି ବୁଲାଣିଆ ରାସ୍ତା ବହୁତ ସୁନ୍ଦର ମନମୁଗ୍ଧ କରିଯାଏ। ଆପଣମାନେ ଯୋଉ ପ୍ରକାର ବୁଲିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତ ଆସିକରି ଆପଣମାନେ ଉପଭୋଗ କରନ୍ତୁ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ 9 ନମ୍ବରରେ ରହିଛି ଆମର ଡୋକି ଚତରା ଭବାନୀପାଟଣାରୁ 80 କିଲୋମିଟର, ଯୋଉଟା କି ଆମପାଣି ଦେଇକରି ଗଲେ ହେବ କିମ୍ବା ବେହେରା ଦେଇକରି ଗଲେ। ଏଠି ସୁନ୍ଦର ଭାବରେ ୱାଟରଫଲ୍ ଆଉ ମାନେ ପିକନିକ୍ ସ୍ପଟଟା ଲୋକ ବହୁତ ପରିମାଣରେ ଯାଆନ୍ତି। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଏଠି ରହିଛି। ବହୁତ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ମନ୍ଦିର ମଧ୍ୟ ଅଛି। ଏଠି ପୂଜା ମଧ୍ୟ ହୁଏ ଆଉ ଶିବରାତ୍ରିରେ ବହୁତ କରିଛି। 10 ନମ୍ବର ରହିଛି ଆମର ଗୁଡ଼ହାଣ୍ଡି ଭବାନୀପାଟଣା ଯୋଉ 80 କିଲୋମିଟର ଡିଷ୍ଟାନ୍ସ ଯୋଉ ଗୁଡ଼ହାଣ୍ଡି ଅଛି, ସେଇ ଗୁଡ଼ହାଣ୍ଡି ମାନେ ଏତେ ସୁନ୍ଦର ଭାବରେ ଡୋକି ଚିତ୍ରା ଦେଇକରି ସେ ଗୁଡ଼ହାଣ୍ଡି ଯାଏ। ଏଠି ଐତିହାସିକ ଜିନିଷ ଅଛି ଆଉ ଐତିହାସିକ ଜିନିଷ ମଧ୍ୟ ଏଇ ଜାଗାରେ ଭରପୁର ରହିଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆପଣମାନେ ଏମିତି ପ୍ରକାର ମାନେ କଳାହାଣ୍ଡି ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟର ଐତିହାସିକ ଜିନିଷ ଦେଖିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିଲେ ଯୋଉଟା କି କଳାହାଣ୍ଡିର ଐତିହାସିକ କିମ୍ବା ମାନେ ସୌନ୍ଦର୍ଯ୍ୟ କିମ୍ବା କଳାହାଣ୍ଡିର ସାଂସ୍କୃତିକ ଯୋଉ ଜିନିଷ ରହିଛି ସେଇ ପ୍ରକାର ଜିନିଷ ଆପଣମାନେ କଳାହାଣ୍ଡିର 10ଟି ଟୁରିଷ୍ଟ ପ୍ଲେସ୍ ଦେଖିଲେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆପଣମାନେ ଯୋଉ ମାନେ ପ୍ଲେସ୍ଟା ରହିଛି ଏତେ ସୁନ୍ଦର ଏତେ ବଢ଼ିଆ ଜାଗାରେ ଏତେ ଆନନ୍ଦିତ ଜାଗାରେ ଲୋକ ମାନେ ଗୁଗଲ ମ୍ୟାପ୍ରେ କିମ୍ବା ଅନ୍ୟ ପ୍ରକାର ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଦେଖିକରି ଲୋକ ଆସୁଛନ୍ତି ଆଉ ମାନେ ଏନ୍ଜୟ କରୁଛନ୍ତି। ବହୁତ ଦୂର ଦୂରାନ୍ତରୁ ଆସି ଲୋକ ମାନେ କଳାହାଣ୍ଡିର ସାଂସ୍କୃତିକ କିମ୍ବା ଝରଣା କିମ୍ବା ଐତିହାସିକ ପ୍ରତ୍ୟେକ ମାନେ ଜିନିଷ ପର୍ଯ୍ୟଟକ ହିସାବରେ ଆସି ଉପଭୋଗ କରୁଛନ୍ତି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆଜି ଆପଣମାନେ ଦେଖୁଥିଲେ ସେଇ କଳାହାଣ୍ଡିର ମାନେ 10ଟି ମାନେ ଟୁରିଷ୍ଟ ପ୍ଲେସ୍ ଜାଗା। ତ କେଉଁ ଜାଗାରେ କେଉଁ ମନ୍ଦିର ଉପସ୍ଥିତ ଆଉ କେଉଁ ଜାଗାରେ କେଉଁ ୱାଟରଫଲ୍ ଉପସ୍ଥିତ ଆପଣମାନଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇଲି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଏଇ ଦେଖୁଥିଲେ କଳାହାଣ୍ଡି ଭିତର ଯେତିକି ଐତିହାସିକ ଜିନିଷ କିମ୍ବା ୱାଟରଫଲ୍ ଜିନିଷ ଯୋଉଟାକି ମାନେ ଭାଗୀରଥୀ ପାର୍କ ହେଇପାରୁ କିମ୍ବା ଫୁଲିଝରଣୀ ହେଇପାରୁ କିମ୍ବା ରାବଣଦ୍ୱାର ହେଇପାରୁ କିମ୍ବା ଗୁଡ଼ହାଡ଼ ହେଇଥାଉ, ଏମିତି ଜିନିଷ ନିଶ୍ଚୟ ଆପଣମାନେ ବୁଲୁଛନ୍ତି ଆଉ ବୁଲିବାକୁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ଡିସ୍କ୍ରିପ୍ସନରେ ଆପଣଙ୍କୁ ଲିଙ୍କ୍ ଦେଇଦେଇଛି। ଆପଣମାନଙ୍କୁ ଗୁଗଲ୍ ମ୍ୟାପ୍ ବି ମଧ୍ୟ ଦେଇଦେଇଛି। ଆପଣମାନେ ବୁଲିବା ପାଇଁ ଚାହୁଁଛନ୍ତି ତାହେଲେ ନିଶ୍ଚୟ ଏଇ ଲିଙ୍କ୍ରେ କ୍ଲିକ୍ କରି ଆପଣମାନେ ଯାଇକରି ବୁଲିକି ଦେଖିପାରିବେ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଦେଖୁଥିଲେ ଏମିତି ପ୍ରତ୍ୟେକ ଡିଷ୍ଟ୍ରିକ୍ଟ ଆଉ ପ୍ରତ୍ୟେକ ଜାଗାରେ ଏମିତି ଜାଗା ଉପସ୍ଥିତ ଅଛନ୍ତି ଆଉ ଉପସ୍ଥିତ ହେଇ ଲୋକ ଯିବା ବୁଲିବା ପାଇଁ କିମ୍ବା ପିକନିକ୍ କରିବା ପାଇଁ ଲୋକ ବହୁତ ମାନେ ଇଣ୍ଟରେଷ୍ଟେଡ୍ ଥାନ୍ତି। ସେଥିପାଇଁ ମୁଁ ଆପଣଙ୍କୁ ଏଇ ଭିଡ଼ିଓ ମାଧ୍ୟମରେ ଟୁରିଷ୍ଟ ପ୍ଲେସ୍ ବା ପିକନିକ୍ ପ୍ଲେସ୍ଟା ଆପଣମାନଙ୍କୁ ନିଶ୍ଚୟ ଜଣାଇଲି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଭିଡ଼ିଓଟା ଯାହା ଦେଖୁଥିଲେ ଆପଣଙ୍କୁ ଭିଡ଼ିଓଟା ଭଲ ଲାଗିଥିବା ତାହେଲେ ଲାଇକ୍ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କମେଣ୍ଟ ନିଶ୍ଚୟ କରିବେ ଆଉ ସେୟାର ମଧ୍ୟ କରିବ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡସ୍ ଆଜି ପାଇଁ ଏତିକି, ପୁଣି ଦେଖା ହେବ ନେକ୍ସଟ ଏମିତି ଗୋଟେ ଭଲ ଭିଡ଼ିଓରେ।